حي على الصلاة حي على الفلاح حي على الفلاح الله أكبر الله أكبر لا إله إلا الله نحمده ونصلي ونسلم على رسوله الكريم أما بعد فأعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وكونوا مع الصادقين صدق الله العلي العظيم अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला जा एहसान शुक्राना हिन चओ सुभान अल्लाह अल्लाह जा एहसान शुक्राना हिन जो हेड़े दौर में अल्लाह जी ज़ात बाबरकात तवा असां के कामिल हादी रहबर ए मुर्शिद सोनो दिलबर साईं अता फरमायो आ जिंजी दिल ठरिया तो हथ मथे करे तो सुभान अल्लाह हां पीर कामिल मिलियो आ ए भलारी रात आ 15 शाबान उल मुअज्जम जी रात आ अल्लाह जे रहमत जी पालूट आ ए जके दरबार शरीफ ते अव्वल आया हिन वे अल्लाह जे रहमत में अगे ही गोए खटी व्या कुरान मजीद जो ऐलान आ रब्बे कायनात फरमायो ए इंसानो ए जमीन ते रहण वारो ए दुनिया में जीण वारो अगर तवा दुनिया में जीण चाहो था अगर तवा दुनिया में जिंदगी गुजारन चाहो था इन जो रस्तो ही हुआ वकूनु मासादिकीन अल्लाह ताला जी जात फरमायो तो मुझे सालिह ए नेक बानन सा गड जिंदगी गुजारियो न चई सुभान अल्लाह हां अल्हम्दुलिल्लाह हाँ सुम्मा अल्हम्दुलिल्लाह हाँ कर्मी मुझा भा हाँ कर्मी बिरादरी वारा असी अल्लाह जा शुक्राना कयूं था अल्लाह जा एहसान गायूं था पूरी दुनिया वारन के ऐलान करे रहा हूं असा दुनिया वारन के बुधाए रहा हूं अगर जे करे दुनिया में तवा के मुहम्मदी फैज दिसणो आ अचो मुझे पीर कामिल सुने दिलबर साईं जे निगाहुन ता मिलंदो आहे वरी चो सुभान अल्लाह शान वारा खुदा जा प्यारा गम हजारे हटाए छड़न था शान वारा खुदा जा प्यारा गम हजारे हटाए छड़न था जे खड़न था उहे हथ खुदा दे ता मुकदर मटाए छड़न था अबा मुकदर मटियो आहे या न जिंजो मथे हाँ जिंजो मुकदर मटियो आ तो मथे करे तो सुभान अल्लाह मुहम्मदी रंग तवांगे नजर अचे तो या न मथे ते मुहम्मदी दिस्तारा चेहरे ते सुहारिया ए कुल्हन ते मदीने वारे साईं दी सुन्नत साई चादर वा वरी तो सुभान अल्लाह शान वारा खुदा जा प्यारा गम हजारे हटाए छड़न था जे खड़न था हथ खुदा दे ता मुकदर मटाए छड़न था एडी जमायता थोड़ा आवाज सा दिल खोले तो सुभान अल्लाह अन्ना अन्ना आवाज वधाए वाला मदीनो दिखारी दो हाँ ओ पुट मथा मौत जो आयो
कर पियो रोंदो आयो मातलिया में वाह मुर्शिद महबूबे इलाही मौत भी दुआ सा टारे छड़न था। या गाल तुके समझ में आई है ना? अन्या अन्या दिल खोले तो सुभान अल्लाह। हाँ हाँ साईं जन जा मुर्शिद सोना महबूबे इलाही रहमतुल्लाह अलैह। हाँ सोना महबूबे इलाही नव्वर अल्लाह मरकदहू। साईं जन वटि हिकिड़ो माण्हू आयो चईं मुंहिंजे पुट जे मथां केस थियो आहे, मौत जो ऑर्डर आयो आहे, फ़ैसिलो आयो आहे। साईं जन फरमायो बा घबराए न, तूं नंढण कोन आहीं, घबराए न। अल्लाह जे कामिल वली सोने महबूबे इलाही दुआ जा हथ खया ओ मिठा उने जे पुट जे मथा जेको मौत जो ऑर्डर हुयो वो खत्म थी वियो। अन्या अन्या दिल खोले जो सुभान अल्लाह। हाँ ऐं मुझो पीर कामिल सोनो दिलबर साईं चो सुभान अल्लाह। हाँ ये सोना उहे आहिन जो ज़बान मुबारक मां जेके लफ्ज़ कढंदा आहिन इए रब करे ॾेखारींदो आहे। इए न थोड़ो ख्याल कयो त मां हिकिड़ी ॻाल्हि अर्ज़ कयां। हाँ शान वारा खुदा जा प्यारा गम हज़ारे हटाए छॾन था, जे खणन था हथ खुदा ॾे ता मुक़दर मटाए छॾन था। चो सुभान अल्लाह। हाँ अन्या चो सुभान अल्लाह। ये गाल न बुधाइंदो साईं ते जेमल दिल सां सुभान अल्लाह न चवंदे सभिनी जो आवाज कंहिंजी ज़बान खामोश न हुजे। हाँ मूं अर्ज़ कयो त सोने दिलबर साईं जे ज़बान मुबारक मां जेके लफ़्ज़ निकिरंदा आहिनि अल्लाह ई करे ॾेखारींदो आहे। हाँ मुहम्मदी स्टेज अल्लाह जे वली सोने दिलबर साईं जी दरबार ते बीठो आहियां। हाँ मां पंहिंजी ॻाल्हि तव्हांखे अर्ज़ करे रहियो आहियां। चो सुभान अल्लाह। हाँ सोना दिलबर साईं मदीना मुनव्वरा वञन पिया, ही आजिज़ हुयो, असां मातली में वियासीं। हालांकि मुझो मिस्कीनी हाल आहे, गरीबी हाल आहे, मन आनम के मन दानम। साईं जन वटि विस मुझो क़िबला तव्हां मदीने वञो था, असां ते बि का निगाहे करम कयो। न चई सुभान अल्लाह। अन्या जोर सां चो सुभान अल्लाह। निगाहे वली में वो तासीर देखी बदलती हजारों की तकदीर देखी। का महल हुई को मोकियो हुयो। साईं जन मुस्कुराए फरमायो मौली साहब तू मदीने हलंदे मुझो क़िबला जे तव्हां नज़रे करम कंदो त देर केड़ी थींदी। चो सुभान अल्लाह। हाँ साईं जन पुठे ठपे दुआ ॾिनी आ, देर कान गुज़री आ। मां पंहिंजी ॻाल्हि ॿुधायां। शुरू में मोरे में जे जाइ ते वेठो उस जाइ बि मसवाड़ जी हुई। हाँ हींअर त रब हर नेमत सां नवाज़े छॾियो आहे। साईं जन दुआ ॾिनी आहे ऐं पंहिंजे घर वेठो हुजां। हिकिड़ो माण्हू आयो आहे अची दर खड़कायईं। मुंहिंजो वॾो बिरादर अल्लामा साईं मोहम्मद इब्राहिम ॿाहिरि निकिरी आया। चई मौली साहिब आहे? चयूं हाओ। चई उनखे ॿाहिरि वठी आ ऐं ॿाहिरि निकिरी आयुसि। चईसीं जे तव्हां मदीने हलो त तव्हांजो सॼो ख़र्चो असां ते आहे। करमी फ़कीर अन्या न चई सुभान अल्लाह। अन्या गाल पूरी न थी आ। बुध हाँ मुझो बाजे एड़ी करम थे, एड़ी मेहरबानी थे त पो छा खपे। मूं उनके कार्ड ॾिनो। कार्ड में मुझी उम्र थोड़ी हुजे। चीसी तव्हां जी उम्र थोड़ी आ, पो की मसलो थींदो। मुझो हाणे उम्र आहे कार्ड मुझो इहो आहे, वधी तुंहिंजी मर्ज़ी आहे। ओ माण्हू वियो हलियो, 2 ॾींहंनि खां पोइ वरी आयो। चीसी तव्हां जी घरवारी आहे फ़कीरानी? मुझो हा। चई साईं हाणे अकेला तव्हां न वञो, तव्हां ॿिन्ही जो ख़र्च, तव्हां जी घरवारी ऐं तव्हां जो ख़र्च समूरो असां ते आ। तव्हां मदीने हलो। हाँ आहे न मुझे पीर कामिल सोने दिलबर साईं जो फैज़। हाँ पोइ ॿुधायो तव्हां जी बि दिल मदीने लाइ चए थी या नथी चए? हलो मदीने, हलो मदीने, मदीनो अखाड़िन जो ठारो आहे। उते रहमत, उते बरकत,
उते दिलिन जो सही करार आहे। मूं अर्ज कयो तो सोने दिलबर साईं जे ज़बान पाक मां जेके लफ्ज़ निकरंदा आहिनि अण हूंद मां बहूंद थी वेंदी आहे। कुरान मजीद जा हिन फ़कीर लफ्ज़ पढ़िया। रब्बे कायनात फरमायो वकूनू मा सादिकीन। रब फरमायो ए इंसानो ए ज़मीन ते रहण वारो अगर जे तव्हां के ज़िंदगी गुज़ारणी आ रहणो आ मुझे कामिल वलियन सां गॾु ज़िंदगी गुज़ारियो। अल्हम्दुलिल्लाह दरबार दिलबराबाद शरीफ में अचण वारा तुझा भाग हिन तुझा बख्त हिन जो हेड़ी भलारी रात 15 शाबानुल मुअज़्ज़म अल्लाह जी रहमत जी आ अल्लाह जी सखावत जी रात आ। इंशाअल्लाह सुनो दिलबर साईं हथड़ा खणंदा सभिनी जी वाग मदीने वरी पवंदी। वरी बि साईं जा लफ्ज़ ही फ़कीर पियो चवे हलो मदीने हलो मदीने मदीनो अखड़न जो ठारो आहे। उते रहमत उते बरकत उते दिलिन जो सही करार आहे। तो सुभान अल्लाह। हाँ मुर्शिदन जी दुआ साईं आज जने मदीने शरीफ पहुतो ऐं साईं जन जी नजर इन आजिज़ जे मथा पई। चो सुभान अल्लाह। वरी चो सुभान अल्लाह। साईं जन जो मुंह मिस्कीन के उते डिठो मुस्कुराए फरमायो मौली साहिब आपका जाना और है उसका बुलाना और है। हाँ हाँ यो बुधायूं पे तही करम जेको थियो सो हादी ए रहबर सोने दिलबर साईं जे तरफा थियो आहे। हाँ सो तो ये मदीने वाले साईं दा महबूब हैं। चो सुभान अल्लाह। असांजो पीर असांजो मुर्शिद सो दिलबर साईं अल्लाह जो त महबूब पर मदीने वाले साईं जो भी महबूब आहे। चो सुभान अल्लाह। हाँ अल्लाह जे वली जे आस्थाने ते आयो आ अदब जी जाया ओ मिठा अदब सा मोहब्बत सा अल्लाह वारन जो दीदार कर ऐं हिन घड़िन जो कदर कर। चो सुभान अल्लाह। हाँ बुजुर्गाने दीन फरमायो यक जमाना सोहबते बाउलिया बेहतर अज 100 साल तात बेरिया। 100 साल बेरिया इबादत हिकड़े पासे आ सुने दिलबर साईं जे महफिल में एक घड़ी वेहण उन्हें जो शान अन्या मथे आ। हाँ अब सौदो सस्तो आ। 100 साल बेरिया इबादत को करे वहाँ हिकड़े पासे आ अल्लाह जे वली कामिल जे सोहबत में महफिल में एक घड़ी वेहण उन्हें जो मुल अन्या महंगो आहे। तो सुभान अल्लाह। हाँ अल्हम्दुलिल्लाह तमा सांजे मथा ही अल्लाह जी इनायत आ ही अल्लाह जो करम आहे। तो सुभान अल्लाह। हाँ जो हेड़ो कामिल मुर्शिद अल्लाह जी जात असा के अता फरमायो आ। चो सुभान अल्लाह। मरहबा आया हिते मुर्शिद मिठा माहे लका। मरहबा आया हिते मुर्शिद मिठा माहे लका। कई जियारत फकीरन ईद थी वहवा सफा। मरहबा आया हिते। सुभान अल्लाह।
अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। समी अल्लाहु लिमन हमिदह। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। समी अल्लाहु लिमन हमिदह। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। समी अल्लाहु लिमन हमिदह। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। अस्तगफिरुल्लाह, अस्तगफिरुल्लाह। अल्लाहुम्मा इन्नी अला ज़िक्रिका व शुक्रिका व हुस्नि इबादतिक।
सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह असां खुश नसीब आहियूं जो हिन मुबारक महफ़िल में अल्लाह असांखे अचण जो शरफ़ बख़्शो आहे। हिन महफ़िल जी ख़ुसूसी तरीक़े सां शुरूआत अल्लाह जे कलाम सां तिलावत कलाम जे लाइ असां अर्ज़ गुज़ार आहियूं। हिन जामिया जा मुदर्रिस जनाब हाफ़िज़ अमजद अली साहब अचन ऐं क़ुरान करीम की तिलावत करण फरमाइनि। कुरान जो लोलियूं हूंदियूं दिल भर साईं जो दीदार हूंदो आशिकन जूं दिलियूं ठरंदियूं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वलिल्लाहि जुनूदुस समावाति वल अर्द वकान अल्लाहु अज़ीज़न हकीमा। इन्ना अर्सलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा। लितुमिनू बिल्लाहि व रसूलिहि व तुअज़्ज़िरूहु व तुवक़्क़िरूहु وتسبحوه بكرة وأصيلا। صدق الله العظيم। माशाअल्लाह माशाअल्लाह सुभान अल्लाह। दिल भर जो दीदार करे दिलियूं ठरन थियूं न। आशिकन जे लाइ ईद जो ॾिहाड़ो आहे। रहमत हुजे अल्लाह जी दीदार हुजे दिल भर जो आशिकन जा बेड़ा ही पार आहिनि। हींअर नाते रसूल मक़बूल जे लाइ असां अर्ज़ गुज़ार आहियूं। साहिबज़ादा साईं मोहम्मद राशिद साईं अचनि ऐं नाते रसूल मक़बूल ॿुधाइनि। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। नजरे करम कयो का मदनी मदीने वारा दरते आया सवाली कादे विदा बेचारा। नजरे करम कयो का मदनी मदीने वारा। सारो जहान जानी पुर नूर तो कयो वा मंगतन के मुंजा मदनी भरपूर तो कयो वा। तुझे अंगण सामी आयूं उम्मीद
सवारा नजरे करम कयो का मदनी मदीने वारा नाले पंजे सनाले तुझे के गड लिखाए रब पाक शान तुझो मखलूक के बुदाए तुझी सिफत में नाजुल कुरान जा सिपारा नजरे करम कयो का मदनी मदीने वारा मिसकीन सुने दिलबर सैयते मेरे नजर करी का दिलदार मुझे दिलड़ी बस इश्क सांभरी सा सदके ताए सैयद जिंद जान माल सारा नजरे करम कयो का मदनी मदीने वारा ॾाढा चो सुभान अल्लाह मदीने वारे साईं जी निगाह करम खपे न शायरी सुने दिलबर साईं जी निगाह मदीने वारे जी हींअर असां अर्ज़ गुज़ार आहियूं जमायत करमिया जे मारूफ नाथखान मिठड़े आवाज़ वारा जनाब चाकर अली के पाण ईंदा ऐं हबीबन जे अबाणन जी शान में नाते रसूल मक़बूल ॿुधाईंदा सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह ओ वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा ऐ वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा ओ कायम तन बादशाहिया शान तने जो शाहिया वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा ओ शान तने जो शाहिया कायम बदन बादशाहिया वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा अल्लाह मोबो मके में कदम घुमायो मोबो मके में कदम घुमायो जी जल जे जॾा झोली आयो मोहब्बत मौला ठाहिया मोहब्बत मौला ठाहिया कायम तन बादशाहिया वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा अल्लाह साईं हज़रत अब्दुल्ला जा वेड़ा वसी प्या रहमत बरकत पटड़ा पुसी प्या वसियो नूर इलाहिया वसियो नूर इलाहिया कायम तन बादशाहिया वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा अल्लाह मथे मथा तन ताज नूरानी अल्लाह मथे मथा तन ताज नूरानी आयो तन वट दीन जो बानी अर्श फर्श आगाहिया
अर्श फरश आगाहिया वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा ओ कायम तन बादशाहिया शान तने जो शाहिया वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा अल्लाह बच्चो जनी जो खत्म रुसुलवा ओ पाक तनी जो असुल नसुलवा बच्चो जनी जो खत्म रुसुलवा पाक तनी जो असुल नसुलवा नबियन जी बेगवाहिया ओ नबियन जी बेगवाहिया कायम तन बादशाहिया वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा अल्लाह मुर्शिद दिल बरसाए तन जो सनागर ओ मुझो मुर्शिद दिल बरसाए तन जो सनागर बानिय बारवा नौकर चाकर अल्लाह उन जो वाहिया अल्लाह उन जो वाहिया कायम तन बादशाहिया वाह मुझे नबी जाया बाणा वडे शान वारा जो सुभान अल्लाह हे जेके दोस्त बीठा हो जेके वेही दीदार कयो त बेड़ा पार थींदा जेके हेडा दोस्त बीठा आहिनि उन्हनि जी खिदमत में गुज़ारिश आहे वेहो वेही दीदार कयो सभई वेहो वेही मुर्शिद जो दीदार कयो त मज़ो अचे न ताने पोयां ॿिया दोस्त वेठा आहिनि उन्हनि खे ॾिसण में तकलीफ़ थिए थी वेही रहो दोस्तो वेही रहो हींअर असां खिताबे लाजवाब जे लाइ अर्ज़ गुज़ार आहियूं साहिबजादा जनाब अबू तुराब अली साईं पाण ईंदा ऐं खिताबे लाजवाब करण फरमाईंदा अल्हम्दुलिल्लाह।